ये सर्फ सिरा गे। अब दो दिन कहे ला देबे जी कहिके, सुनबेच नहीं करा। हाँ जी, आ जा ना सर्फ लाबे। काय बनाबे सर्फा ला? घोर के पिहां ओला। का बनाबे सर्फा ला? त ओला काबर घोर के पी, खेत के दवाई ल दे देथन। तैं ज्यादा उल्टा पुल्टा झन गोठा, जा सर्फ लेके आबे, कपड़ा धोबे हे, मोला लेट होथे। काली तो लाने रहे 1 किलो सर्फा, कहाँ चल दिस जम्मो ह? कहाँ चल दिस का? सब ला खा दे हंव मैं ह। कहाँ चल दिस? कपड़ा लत्ता धोए हंव, कहाँ चल दिस? जमे सर्फा। त जब ओनहा कपड़ा ल मइला के राखबे त नहीं। त जमे तोरे तो ए, मोरे का? जमे मइला के रखे हवस, 15 दिन होगे मार परे उसने, गंधा सही। चल सर्फ लेके आबे। कइसे भेजा रे तोर जीजा ल उहाँ जाबे तो माने नहीं हो। त हाँ हो ले, ओत्ते कहत हस त अब कुछु कहि के भेजे बर लागही। हाँ, हाँ, ले। हाँ, का हवा आथे गऊ के। वाह, मजा आ गे। हाँ जी। का हो गे? जा तो तोर सारी ह मंगाइस हे। ओ, तैं पैसा मांगत रहे ना, मम्मी जा कहे रहे। हाँ, हाँ। ओ, खेत में धान हे छींचे के, दवाई वा छींचे के। हाँ। तेकरे बुलाइस हे, जा ले आनबे। फोन करिस हे, चीज दे। कभू कभू बढ़िया मदद कर देथे जी, नहीं तो मोला देखेच नहीं सके। चुपचाप रही, देतेच बिचरी तब बोला, उल्टा पुल्टा गोठाथस। नानेच बुटी पंखा, लेकिन मस्त हवा देथे रे। देख तो, अच्छा दिखत ना, नया नया शर्ट। दादा रे, पैसा ले जात हस उहाँ, फिल्म बनाय नी जात हस, जो ओते सज संवर के जात हस। सारी सखा मन जगह जाबे, त का चीरहा ओनहा ल पहिन के जाहां? हाँ, त निकतल पहिन के जाबे, ताकि मैं आके रगड़ रगड़ के धोवां। तैं चिंता झिन कर, सारी के रहत ल वो धो दिही जहाँ तहाँ ले। हाँ, तेकर लोती लाबे धंग धंग। सारी धो दिही। ले तोला 2 किलो सरफा लान के दे दहां, एक एक ठम मसक देबे जम्मो ल। हाँ, हाँ, ले जा, लाबे देखत हंव। तेकर झन गोठियाबे, सरपा कहाँ गिस? ओ कहाँ गिस? दो कहाँ गिस? होगे दादा, मूल झन बनाथे, जा दोती। जा रहा हूँ, बाय बाय। बाय बाय, जा। सारी से मिलने के लिए। हाँ, जा तो सारी से मिले, जा तो आज। हेलो। हाँ, देखबे रे तो जीजा जात हे। हाँ, ओकरे जेब में कर दे, हाँ। हाँ। हाँ, ले रखत हंव। सेट हो गे दे बढ़िया। ये, तैं आ गे जी? अउ सब घर में बने बने हेवय? हाँ। कइसे? कोई बने बने नहीं है। कइसे कोई बने नहीं है? सब के सब खराब आदमी है। तोरे हिम्मत है कइसे मोर घर के मन ला खराब आदमी कह दे? त पैसा दिही का कहे रहे, कइसे नहीं दिस, मैं गे हंव त। अब ओला मैं का जानहूं, मोला कहे तो रहिस फोन करके पैसा दहां कहिके। जाके देखथंव त घर में कोई नहीं, एक झन सारी इच्छा बस रहिस हे। त का हो गे, त तोर मुंह में मुंह ला काबर महकाथस तैं? अतका धूर ला पेट्रोल गला गे ते खइता हो गे ना। पैसा दिही रे कहिके मैं गे हंव। सारा काय कोच मरत हे। झुमका? ये काकर झुमका हे जी? मैं का जाना? अउ तोर पैंट में कहाँ लइस हे? सच सच बता तैं, समझे, मोर से कुछ छुपा के कोशिश मत करबे। अरे। कोई ला झुमका देथे, कोई बा कुछ ये करत हे। सच सच बता तैं कहे ना। तैं तो तोर इसने पहनाई ओढ़े जे देख के ना मैं समझ गे रहेंव कि जरूर ना तो कुछ न कुछ होही कहिके, समझे? तब बन ठन के जाथस, अइसे दारी तो कभू नहीं गेस तैं मोर मइके में बन ठन के। अरे तब मैं पहली ना अइसे जींस वींस नहीं ले रहे। जींस वींस नहीं ले, फिर मैं जानत हंव तोर कुछ न कुछ होही कहिके। पहली से जानत रहेंव तोर तैयार होय देख के। माफ कर दे, मैं आज के बाद तैयार नहीं होवंव, अउ ना तैं कहिबे तेती जावंव नहीं मैं। हेलो, बता दे। हाय? ये झुमका तोर सारी के हे जी। जाने, मैं इच्छा भुला गे रहे हंव। अरे, दे मन के चाय पिए देख के ना मोला लालच लाग जाथे। लेकिन कोई बना के दे देतिस त तो। अरे, भारी पिरात हे जी मुड़ ह जी मोर। त मैं का करत हंव? जा न चाय बना देबे त। मैं नहीं सकंव जी, मोरे गोड़ हाथ पिरा मरत हे बदली के मारे। त तोर तो गोड़ हाथ हरेक दिन पिरात रथे जी। त मैं का करंव जी, हरेक दिन तो बदली करत हे। मैं का कहत हंव का बदली कर कहिके? काल तो तोर बर मैं चाय बनाए रहेंव, तोर कहूँ जगह नहीं पिरात रहिस, तल मैं तोर बर चाय बनाए हंव। का तैं मोर बर दू दाना बना देबे त काय हो जाही? रेंगे सकते त नहीं कहे लागतिस तोला 10 घा। बना डारते, समझे? नहीं सकत हो तेकर बर। छिपिया वाले। छिपिया वाला? रुक तो मैं आत हँव कुछ। जब ले कोसा के साड़ी वाला गाना सुने हे ना, तो मोरो लेहे के मन लाग जाथे कोसा के साड़ी। लेकिन ये भरल कछु कहिबे ना, तो सुनबेच नहीं करे। हाँ, लेकिन आज मैं लेवइच के रहिहूँ, कसनो होय, बड़ दिन होगे मोर बर लेहे नहीं। हाँ जी। काय होगे? हाँ जी, मोर बर कोसा के साड़ी ले देना एक ठा जी। है? काली कोसा ला एक ठा फेंके हे, नहीं त मैं ओला तोर बर सिल के वही दे साड़ी बना दे रहते। चुप रे तहाँ। कोसा के साड़ी कहत हँव, ले देना एक ठा जी। पैसा तो नहीं है जी, लेकिन। हाँ, कले तोर पर्स में देखे, कतका कुन पैसा हे, पैसा नहीं हे कथस। अउ ओकर तो खेत में छींचे दवाई लाने हे, टंकी लाने हे, तो पैसा जम्मो सिरा गे, अब कहाँ ला? का होथे, एक ठा ले देना जी। हाँ। का होथे, ते झिन लेते त जी। आन दारी के लहाँ, अभी तो मोर जे पैसा कौड़ी नहीं है। मैं नहीं जाना, मोर बर एक ठा साड़ी ले, तोर जान ला गहना धर के ले, लेकिन ले, मैं लहाँ एक ठा। अच्छा, मोला कहाँ ले कथस? एक ठा साड़ी ल कहत हँव त लेहत नहीं हस। त तई इच्छा तो मोर जानस, तोला गहना धरे लेगत हँव। छोड़, तू नहीं जा, मैं तोर संग नहीं लेवाँ साड़ी वाड़ी। कछु कहिबे त अइसने नाटक बनाथस। जान ला गहना धर के लेके तो वो इच्छा जान। जब तक त मोर सामने भौजी भौजी करत रहिथे, आज वो मोर सामने ओकर नाम ले दिही ना, पर चुंदी मुड़ी ला हटक दहा। तोला एक ठो बात पता है? का बात पता है? आज भौजी का सुग्घर साड़ी पहिने रहिस हे, भारी सुग्घर दिखत रहिस जी। चुप रे, तहाँ ज्यादा मोर सामने भौजी भौजी झन कहे कर। जब तक तब भौजी भौजी। अरे, पहिने रहिस तेला कहत हँव जी, भारी सुग्घर साड़ी है। अच्छा मोला ओकरे साड़ी तो पसंद आथे, मोर साड़ी कभू पसंद नहीं आइस हे। करा, का करा एला खुश करे बर? रुक तो, रुक तो, एती आना, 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 आना। का होगे अब? अरे, तै बिना सब्जी नहीं बनाए रहे, भारी सुग्घर लागत रहे जी, कम नहीं मिठाइस हे। खाए त मोर दिल खुश होगे, नहीं ठगत हँव। अउ चार झन लोग तारीफ करके आए हे, मोर जीभ में अभी ले ओकर स्वाद ह गूंजत हे। मतलब उहू तोर भौजी के रांधे समझे, मोर साग तो कभू तोर पसंद नहीं आइस हे। तोला ना नहीं छोड़ँव बे, देख।